के खूंटा पे उतार दो। हाँ अब पूरा बेच दो। हाँ चिबावे लगे ना दादा जेकर बलमुआ प्रदेश में हाँ जेकर मेहरारू घरे कलेश में हाँ ओकर का दिन दशा हो कोई सुनी हाय नहीं हो दादा। अरे दादा जुआन आवे लगी ओकरा। दशहरा बीत गई हाँ दीपावली बीत गई हाँ छठ बीत गई हाँ गोधन बीत गई हाँ कुटाइल ना गंगा स्नान बीत गई हाँ तबो बलमुआ ना आइले ना ठंडा के मौसम आ गई हाँ मेहरारू फोन धरा के कहत तारी रानी रुपया के चक्कर में पड़ रहे हाँ हरियर साड़ी ले ले रहनी हाँ ना आइलो ना खिसी चूल्ही में जार देनी जानी हरियर चूड़ी के लोढ़ी से फोड़ देनी ना आइलो ना सोचने की दशहरा में आइबो तो दुर्गा जी देखइबो चरखी पर चढ़ाइबो गुरही जिलेबी खियाइबो हाँ कौन जिलेबी गुरही जिलेबी कौन जिलेबी गुड़ के जिलेबी बाकी ना आइलो सोचली कि दीपावली में आइबो तो दिया बत्ती बारे एगो दिया ताखा पर रखब रखे एगो दिया रखा पर रखब रखे एगो खूंटा पर रखब रखे एगो दिया हमर उदय भैया के कपार पर लही तो एगो दिया पिंकिया के हम एथी पर रख दे काथी पर सब डर के ठीक हो जा खोल के ना हम अपन समझ जाई सब है कह दी लेकिन आई ना सर्दी आ गई हाँ ना आई ना ठिठुर मरत रे लागो हाय गोलगप्पा लगा सोनू सिंह जी की ओर से बक्सर बहुत के पुरस्कार हार्दिक प्रणाम है। हवा बना के खाली कोई फुटानी जरी के झरी गई सही
बहुत बहुत सुंदर पुरस्कार देनी हे समतिया हमरा गैस एजेंसी मलिकार की ओर से पुरस्कार बक्सर बहुत रुपए के पुरस्कार है ना दे हाथ में कहल जाला का झोरी में ये थी नहीं ये थी में तेरा झोरी में ये थी नहीं ये थी में तेरा रोज रोज हम के लगवा दशहरा बीत गई दीपावली बीत गई छठ बीत गई गंगा स्नान चल गई अब जाता नहीं हमारे ड्यूटी हो गई बा 10 बजे ट्रेन बा बक्सर स्टेशन से बढ़िया से रहिए नौकरी ना कमाई तो हाल रोजगार कैसे चली लेकिन कैसे बढ़िया से रहिए दिन जमाना खराब बा बाय बाय भाई को पुरस्कार हार्दिक हार्दिक ले लो पाछा पर गइल बार दिया जोर गइल बार दिया जोर गइल पाछा पर गइल बार नहीं प्रीत हमरा चित से उतर गइल नहीं प्रीत हमरा चित से उतर गइल ए सखी नहीं समझ सोनू सिंह जी गैस एजेंसी बक्सर बड़ी बड़ी पुरस्कार हार्दिक प्राप्त सुनील हमर